नमस्कार प्रणाम। हम गीतकार लेखक फुना बाबू आज अपना चैनल कवि की वाणी पर नया टॉपिक नया कविता के साथ उपस्थित बानी। हम चाहब कि रुआ सब हमारा चैनल के सब्सक्राइब करी और अच्छा लगे तो दोस्त मित्र में शेयर करी। आज के कविता आज के टॉपिक बा कि आज के जो माहौल चल रहा बा, आज के जो परिवेश चल रहा बा, एमे का हो रहा बा, आज के कविता में हम रुआ सबके सुनाए। कविता बा, सही बात मानी पौने आठन के दाम बा। सही बात मानी पौने आठन के दाम बा। नाचे गावे तूरे तान चारों ओरी ओकरे ही नाम बा। सही बात मानी पौने आठन के दाम बा। नाचे गावे तूरे तान ओकरे चारों ओरी नाम बा। निमन लिखे वाला निमन गावे वाला, निमन लिखे वाला निमन गावे वाला दुख में तमाम बा। बहरी के छोड़ी उ तो घरहू में बदनाम बा। सही बात मानी पौने आठन के दाम बा। चिल्लाए फेंकरे वालन के चलते ही, चिल्लाए फेंकरे वालन के चलते ही भोजपुरी के चक्का जाम बा। अतना न चिल्ला चिल्हट फेंकरहट शुरू भइल बा कि भोजपुरी के तो सत्यानाशे, माने भोजपुरी भाषा के सभ्यता संस्कृति के तो सत्यानाशे हो गइल बा। चक्का जाम कर दिलन सब। चिल्लाए फेंकरे वालन के चलते ही भोजपुरी के चक्का जाम बा। झोल झमाटा करे वाला झूठ फरेब गढ़े वाला, झोल झमाटा करे वाला झूठ फरेब गढ़े वाला के लगे ही काम बा। ओकरे लगे काम बा, ओकरा मालूम कुछ नहीं खे। पोस्टर पर डिजाइन करके हुए अपन सारा व्यवस्था कैले बा। हेने होने झोल झमाटा झूठ साँच बोल के फोटो खिंचा के हिकरा साथे जाके हुकरा साथे जाके वो अपना आप के कहीं ना कहीं साबित कर दिले बा कि हम बहुत बड़ा जानकार बानी, बहुत बड़ा गुणवान बानी। ओकरा लगे कुछ बा ना। काम दोसर कोई करता, काम दूसरा से उ लेता, काम दूसरा से करा लेता, लेकिन बस वे झोल झमाटा करके दूसरा के भरमावे वाला आदमियों के संख्या बढ़ गई बा। हमनी के भोजपुरी सभ्यता संस्कृति के नाश कर दिलन सब मिलके। गंदा गाना गावे वाला, गंदा गाना गावे वाला बाटे सुपरस्टार। गंदा गाना गावे वाला बाटे सुपरस्टार। उहे गीतिया बाजत सरेआम बा। बढ़िया जे लिख के दी, बढ़िया अगर गाना होके, बढ़िया चीज होके, उ कहीं नहीं के बाजत, उ केहू नहीं के सुनत, उ 100 गो व्यूज में बा। लेकिन जहां माने अब गंदा के अश्लीलता चीज के बारे में तो केहू भी सुने वाला समझ सकता कि हम कहाँ बोल रहल बानी, काहे बोल रहल बानी, का समझावे के चाहतानी। गंदा गाना गावे वाला बाटे सुपरस्टार। उहे गीतिया बाजत सरेआम बा। सही बात मानी पौने आठन के दाम बा। गुनगर लोग गुम बा अंधकार में, गुनगर लोग गुम बा अंधकार में। आ नौसिखियन के आराम बा। नौसिखियवा जौन बाड़न सो ओकनी के आराम बा, ओकनी के कोनो दिक्कत नहीं खे। गुणी जे बा, जे मेहनत कइले बा, बहुत सारा अपना समय देले बा भोजपुरी खातिर, चाहे कुछ भी खातिर, चाहे कहीं भी, ओकरे दुख बा, ओकरे कष्ट बा। सही बात मानी पौने आठन के दाम बा। नाचे गावे तूरे तान ओकरे चारों ओरी नाम बा। निमन लिखे वाला निमन गावे वाला दुख में तमाम बा। बहरी के छोड़ी उ तो घरहू में बदनाम बा। बदनाम कैसे बा कि उ तो सुपरस्टार बनी ना। का हो हतना दिन हो गई का करता रहे? अरे तो हम का करी, हम वो चीज में तो शामिल होके ना, हमारा गाड़ी निके सुने के नु। घरहू में बदनाम बा। आई जितना झोल झमाटा वाला बड़न सो बड़ा ओकनी के बहुत वैल्यू बा। सभ्यता संस्कृति के नाश करके वैल्यू बना ले बड़न सो। हम तमाम लोग से चाहब कि जे भी सुने वाला बा ये सब चीज पर ध्यान देवे, हर चीज के बहिष्कार करे। जहाँ भी दिक्कत होता वहाँ हर चीज के ओकरा के हमनी के सुलझावे के, चाहे ओकरा के अच्छा करे के कोशिश करे के बा। सब देखे सुने वाला के हम धन्यवाद देव। अगर कोनो भी रुआ प्रतिक्रिया देवे के बाद कमेंट बॉक्स में बताई, हम ओकरा पर आगे अमल करें। तब तक के लिए विदा चाहब। जय हिंद, जय भारत।